में बैठा ना है बाबा कुछ का बोला, दुश्मन के विनाश खातिर दूसरा आँखियाँ खोला। आज परीक्षा के घड़ी बाबों का नाता अवधेश मिश्रा के और यश कुमार के कलाकारी और एक्टिंग के सामने भोजपुरी इंडस्ट्री के बहुत पहुँचल कलाकार लोग और उनकर कलाकारी जिंदा लाश बन जाला। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। इ ट्रेलर के नाम है और इ फिल्म के नाम है अर्धनारी 2। ये अर्धनारी 2 के कलाकार बाणन यश कुमार, अवधेश मिश्रा, रागिनी और किरण दुबे। राम प्रसाद प्रोडक्शन और चंदन प्रभा इंटरटेनमेंट प्राइवेट लिमिटेड के बैनर तले बनल बा। अर्धनारी पार्ट 2 बा। ई सब आत्मा के खेल पर निर्धारित बा। एमे जौन अवधेश मिश्रा के किरदार बा वो पार्ट 1 में जैसे एगो किन्नर के रूप में रहन और सही इनकर कलाकारी और अदाकारी और लुक बा ये फिल्म में भी। यश कुमार वो फिल्म में जौन अर्धनारी पार्ट 1 रहे वो में मर गए रहन, उनका के मार दिले रहन सा, लेकिन ये फिल्म के पार्ट में उनकर आत्मा जीवित बा और उनकर आत्मा अपने लेखा हूबहू हम सकल के अंदर प्रवेश कर जाता और अंदर प्रवेश कैला के बाद कैसे वो अपन बदला के सधावता और साधता और बदला कैसे पूरा करता यह फिल्म के कहानी बा और एकरे इर्द गिर्द घूमता। एक्शन लाजवाब बा और वह सभे तो यश कुमार के एक्शन के और यश कुमार के एक्टिंग के मुरीद हैं। हम एगो आज बात कहल चाहतनी अवधेश मिश्रा के और यश कुमार के कलाकारी और एक्टिंग के सामने भोजपुरी इंडस्ट्री के बहुत पहुँचल कलाकार लोग और उनकर कलाकारी जिंदा लाश बन जाला। कलाकारी का कहल जाला, अदाकारी का कहल जाला, एक्सप्रेशन का कहल जाला और प्रेजेंटेशन का कहल जाला, इनका लोग से सीखे के चाहे। हर कोई एजा सीखत ही बा और हर कोई सीखेला ही, लेकिन हमनी के और कलाकार जौन भोजपुरी बनन उ महकावे लन लोग, भोजपुरी के गमकावे के ना महकावे लन लोग। उनको लोग के एगो टॉपिक से आगे बढ़ के टॉपिक ही ना मिलेला। वहीं यश कुमार, अवधेश मिश्रा, निरहुआ, रवि किशन और ऐसे तमाम कलाकार भोजपुरी में एक नया आयाम और एक पहचान देवे के जितोड़ कोशिश करत रहलन। चिंटू, प्रदीप पांडे और उर्फ चिंटू, इन लोग के कलाकारी के आदमी मुरीद हो गए बा। लेकिन ये जौन फिल्म बा, फिल्म में एक चीज जौन पॉइंट हमरा बा बड़ा बेकार लागल है कि फिल्म के ट्रेलर में ट्रेलर और सस्पेंस रखे के चाहिए। फिल्म के ट्रेलर लेखा ही रखे के चाहिए और ट्रेलर में सस्पेंस रखे के चाहिए। लेकिन ये ट्रेलर में पूरा क्लाइमेक्स ही घुसेड़ दिल गई बा। एगो जौन एक्शन के सीन बा पूरा मार धाड़ ही एमे बा। तो हमरा लगा था कि का जाने ये हम एमे कोनो जानकारी नहीं के, लेकिन पिछला एकर जौन पार्ट रहे अर्धनारी ओकरा के OTT पर रिलीज कल गई रहे। तो हो सकेला कि जौन अर्धनारी 2 बा एकरो के OTT पर रिलीज कल जाओ, यही से ट्रेलर में अतना क्लाइमेक्स के डाल दिल गई बा और कहानी बतावे के कोशिश कल गई बा। लेकिन हमरा हिसाब से ऐसा ट्रेलर ना होके के चाहिए जौना में पूरा कहानी ही घुसेड़ दिल जाओ। रउआ सभे अपन विचार कमेंट बॉक्स में वक्त से बताए कि रउआ सभे के ट्रेलर देखला के बाद कैसा लागल है और ट्रेलर के कौन पार्ट रउआ सभे के बढ़िया लागल है। रउआ सभे के कमेंट के इंतजार रही। ऐसा ने भोजपुरी फिल्म के हर ट्रेलर के, हर एक्टर के, हर फिल्म के रिव्यू खातिर सांझे बिहाने के सब्सक्राइब कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।